कायदे अवाम इंजीनियरिंग यूनिवर्सिटी नवाबशाह जे मुलाज़मन पारां 14 ॾींहं बि मुतालबनि जी मञता लाइ वीसी ऑफिस खां वठी मेन गेट ताईं मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते मुज़ाहिरे में शरीक पोरियतन सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त जॾहिं त असां सां हिते विक्टिमाइज़ेशन पई थिए, असां हिते पुरअमन एहतिजाज पिया कयूं, पर हुन जो सपोर्टिंग ऑफिसर जेको अतर बुढ़ो हिते टियों ॾींहुं बि हिन असांजे मुलाज़िमनि खे गाॾी हिट कई आहे ऐं अॼु बि गाॾी हिट कई अथसि। छा ही इन शइ खे इंघाए करे बजट जे लाइ तयारी करे पियो, बजट वठे पियो। असां 10 मरतबा चई चुका आहियूं त 1500 बजट जेका 2019-20 जी उहा काॾे वई। असल में सॼो हुनजो इहो ई कमु आहे त कंहिं न कंहिं तरह मुलाज़िम में डिवाइस रूल पैदा कयां, पाण में विढ़ायां, पर अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। लाड़काणो सभ जो सभु मतिलबु मुकमिल सील आहे, उन में न पेपर्स जो बाइकार लॻो पियो आहे, उते कमकार मुकमिल बंदि आहे, का शइ कोन्हे का, सभ जो सभु तक़रीबन 100 खां मथे असां हिते रुगो सिर्फ़ु लाड़काणे जा मुलाज़िम जेके 14 ॾींहंनि खां हिते असां रहिया। सभु मुलाज़िम बीठा आहिनि, हिननि खां कसम खणी पुछो त कंहिंजे अकाउंट में को रुपयो बि आयो आहे। मुतालबो कयो आहे असांजा मुतालबा मंज़ूर करे हिन वाइस चांसलर ते जेकी हिन मुबैना करप्शन कई आहे इनकारी कमेटी विहारे वञे त जीअं यूनिवर्सिटी बची सघे। कैमरामैन रफ़ाकत तारे सां गॾु ज़ुल्फ़कार ख़ासकेली, सिंध टीवी न्यूज़ नवाब।